दुनिया जे हर मैदान में जिते मर्द कामयाबी माणनि था उते औरतूं भी पोइते न आहिनि। अहिड़ो ई मिसाल जैकबाबाद में हॉकी रांदि जे रांदीगरनि जो मिले थो। शहर जी रांदीगरनियूं मुल्की लेवल ते रांदि खेॾी कामयाबी माणियूं आहिनि। उन्हनि जी अहिड़ी कामयाबी ते हौसला अफ़ज़ाई करण लाइ स्टार वुमेन हॉकी अकेडमी पारां डिग्री गर्ल्स कॉलेज अंदर इनाम ॾियण वारी तक़रीब कोठाई। तक़रीब जो मेहमान ख़ास सूबाई सलाहकार मीर एजाज हुसैन जखराणी हुआ। तव्हां जैकबाबाद जो नालो ऐं उन सां गॾोगॾु जीअं इंटरनेशनल लेवल ते वञी जॾहिं खेॾंदा त पाकिस्तान जो नालो पूरी दुनिया में रोशन था कयो। त इन जे लाइ तमामु ख़ुशी जी ॻाल्हि आहे कि अॼु मुंहिंजी जैकबाबाद जी छोकिरियूं इंटरनेशनल लेवल ते बि खेॾंदियूं आहिनि ऐं पाकिस्तान लेवल ते वञी तव्हां ॾिठो गोल्ड मेडल्स खणी आयूं आहिनि हिते। त ॾाढी ख़ुशी जी ॻाल्हि आहे। असां चाहींदासीं त इनखे अॻिते वधाइनि ऐं जेको बि असांजे तरफ़ां असांजी हुकूमत जे तरफ़ां पाकिस्तान पीपल्स पार्टी हमेशह मिनारिटीज़ ऐं वुमेन एम्पावरमेंट ते यकीन रखंदी आहे। त मां मुंहिंजी पार्टी इंशाल्लाह इन सां वधि में वधि गॾु हूंदासीं। फाइनली असां हिकिड़े कामयाबी जे रस्ते ते आहियूं, कामयाबी जे मोड़ ते आहियूं। जेका महिनत असां कईसीं जैकबाबाद जी नियाणियुनि लाइ उहा रंग लाहे थी। असांजे जैकबाबाद जहिड़े बैकवर्ड इलाइक़े जूं नियाणियूं ऐं उहे वञनि ऐं बग़ैर कंहिं सहूलियतुनि जे पोइ बि हिते असां ट्रेनिंग कईसीं। माशाल्लाह ॾाढी ज़बरदस्त छोकिरियूं हॉकी खेॾनि थियूं, तमामु एक्टिव छोकिरियूं माशाल्लाह। तव्हां जैकबाबाद जो शहर असांजो न आहे पोइ हिते जैकबाबाद तमामु सुठो शहर आहे। जैकबाबाद में छोकिरियुनि जो निकिरणु जेसीं ताईं कंहिं माण्हू खे रीइंफोर्स नथो कजे त उन खां बाद उनजो रिज़ल्ट नथो निकिरे। एप्रिसिएशन ई हूंदी आहे जेको माण्हू खे मथे वठी वेंदी आहे। ॾाढी ख़ुशी थिए थी कि इनाम मिलियो, मेडल्स मिलनि था, खटूं था, गेम्स वग़ैरह खेलनि थियूं त सुठी थिए थो। अॼु असांजी मीन्स प्राइज़ सेरेमनी हुई जेके असां जेके प्लेयर्स वियूं हुयूं बोर्ड में ऐं इंटरनेशनल लेवल में सॼा खटे आया। असां ब्रॉन्ज़ वारो मेडल खटे आयासीं ऐं ॿी असांजी टीम आहे जेकी गोल्ड मेडल खटे आया लाहौर खां। अॼु पाकिस्तान जो नालो थियो, जैकबाबाद डिस्ट्रिक्ट जो नालो थियो, त इन जो मतिलबु आहे सुभाणे इंटरनेशनल में बि वञी करे हो गेम खेॾियूं। रांदीगरनि जे हौसला अफ़ज़ाई करण सबबि हुननि में वधीक बहितर जोश ऐं वलवलो पैदा थींदो, जंहिं करे हू अञा वधीक सुठी रांदि खेॾी सघंदियूं। कैमरामैन फरहान अली खुसो सां ज़हन सरकी, सिंध टीवी न्यूज़ जैकबाबाद।